अब बहिन बबुआ आयल ना। अखबार के हिसाब से तो मौसम ठीक बा। अब बाबू के अभी लेता आ जाए के चाहे तो कहाँ रह गए? आ जाई हैं देर सबेर। माई आवे खातिर तो हम काले आगे रहते, लेकिन लैंडस्लाइड की वजह से पूरा रास्ता जाम हो गया, इससे देर हो गई। बाकी बबुआ तोर बाट जोहत जोहत आँख पथरा जाला। ये कैसा नौकरी धइले बाड़े, जल्दी छुट्टियों नहीं खे मिला। हानु रोज रोज छुट्टी मिले लागे तो गांव जवार के लोग जाके ड्यूटी करी बॉर्डर पर। और साथे साथे तोहरों के करे के पड़ी भाई। पागल ना माई, तोहरा बेटा जिसन लाखों बेटा वो बॉर्डर के रक्षा करेले, तोहर कोनो जरूरत नहीं है, तू खाली आशीर्वाद दा। हमार बेटा लाखा। बाप रे बाप, अब वहीं से मन में बियाह के लड्डू फूटे लागे। अच्छा जी भाभी, हमरा मन में तो खाली फूटा था, आ तू तो फोड़ के खा भी चुकल बाड़ू। घबराई मत, अब रहुओ जल्दी फोड़ के खाई। घबरा मत, लड्डू खाए भी आ ओकर स्वाद बताए भी। हाँ हाँ, काहे के नंदोई जी 1 महीना की छुट्टी लेके आइल बड़े। बियाह के बाद 1 महीना ले खाई न लड्डू, हम मिलिट्री वाला। ठीक बा। भक बबुआ, हाँ? ई देख साड़ी बढ़िया बा ना? हाँ बहुत बढ़िया। अरे पूरा 1200 रुपया के हाँ? बा। और 1200 के साड़ी बाबूजी तोरा के खरीद ले हैं। ई देख अंगूठियों की नाल बा। यो बढ़िया बा। हाँ। और दिखावा तनी, ई देख ई कुल की नाइल बा। ई माई साड़ी अंगूठी तो ठीक बा, हाँ। लेकिन पाउडर क्रीम बुढ़ापा में तोरा के शोभा दी। ई सब हमरे खातिर थोड़े ही की नाइल बा। फिर इनका खातिर बा। क्या रे? बाबू ये तोहार होखे वाली पत्नी है। पत्नी? अरे इतना चौकत काहे बड़े? हमनी तुर बिया ऐसे तय कह देले बानी। नाम सपना हा, अब फोटो तो तू देखबे कइला हा। देख बेटा, घर परिवार बहुत बढ़िया बा। तोहरे आवे के इंतजार होत रहल हा, बस एक बार देख ली तो हम फाइनल कर देती। का बात बा बेटा, तारा लेकी पसंद दिखे का? भाऊजी एमे पसंद और नापसंद के कोनो बात नहीं है। बात ऐसन बाकी हम एगो लड़की से प्यार करीले और ओकरा के शादी के भी वचन दे चुकल बानी। कहाँ के लड़की है? काशीपुर के। और ओकर कुल खानदान? मुसलमान ही है माई। देख बबुआ, ते कमावे लगले एकरे मतलब ई नहीं है कि सब कुछ ताक पर रख देबे। हम एगो मुसलमानी अरे नहीं ठीक बियाह हार बा। के। ई मत भूलो कि खाली तोहरे बेटा ना हुआ, पूरा देश के बेटा हुआ। और ये सब भेदभाव हम ना मानी ले। रहल बात शादी ब्याह के तो सोचल जाई, समझल जाई, ओकर बाद ब्याह होई ना। ऐसन बा, काल बुलावा वो लोग के रामगढ़ के मंदिर पर, हम भेंट कर लेता नी। थैंक यू भाऊजी। थैंक यू माई। काजी बिना सोचले समझले रवा हाँ कह देनी। ते में गलती तो हमनी के नु बा, ओकरा के बतावे के चाहत रहे नु। तारा तो पता बा वीर कितना जिद्दी हो। तो एगो काम करो, चल के लड़की देख लो, अगर पसंद आ जाई तो सपना के बाबूजी से माफी मांग ले, आ ना पसंद आई तो ऊ तो ब्याह तय बा। हेलो। गुड न्यूज रूबिका। माई बाबूजी मान गई लेका? हाँ हम जगह के एड्रेस व्हाट्सएप कर देता नहीं, पूरा परिवार के लेके काल आ जाइए। काल? बस रात भर की तो बात है, बर्दाश्त तो करिए। कटे रात ये सुकून से हमें बाहों में तो भरिए। गुड।